भैया बड़ा जोर शोर से यूपी के चुनाव में दोनों पक्ष के पार्टी लोग जीत के अपन अपन पार्टी के लोग कामना करता, लेकिन हमने के कलाकार हैं जा ये पूरा न्यूज के सुन के एक गीत के मंथन भइल बा सूत्र के मुताबिक। यही बात पर अब कि बुझाता कि यादव अखिलेश जी के विजय के माला पहनिए पूरे गरीब के हाथ से। तब आई सब कोई कहा था कि यूपी में का बा, बिहार में का बा, लेकिन हमनी के का कहे के बा ई तनी ध्यान देल जाओ भैया हो। जनता के सूचना जारी बा, यादव अखिलेश जी के बारी बा। जनता के सूचना जारी बा, यादव अखिलेश जी के बारी बा। जनता के सूचना जारी बा, यादव अखिलेश जी के बारी बा। साइकिल छाप जिंदाबाद, डेराय के नहीं खे भैया। उस समय आ गई बा अपन नेता चुने के, धमकी से ना ध्यान से अरुआ लोग के खुश करी है पूरे गरीब के अखिलेश भाई मान और सम्मान से। अरे जियो से अरे लागो रहा लोग भैया। ई कोरोना में गरीब खातिर लॉकडाउन लागल बा, गरीब खातिर कर्फ्यू लागत है भैया, लेकिन अमीर खातिर सब खिलौना अपना बा, खाली गरीब खातिर सपना बा भैया हो। यही पर कवि के कलम चलल बा आ गीत के भाव बा। कोरोना में मामला पलट गइल बाटे, ई कोरोनावा में मामलावा पलट देले बा भैया। यही पलटला के चलते गरीब के दिल में जगह अखिलेश जी के बन गइल बा। कोरोना में मामला पलट गइल बाटे, जोगी जी के सत्ता रही नहीं हाथे। कोरोना में मामला पलट गइल बाटे, जोगी जी के सत्ता रही नहीं हाथे। ए भैया भाई हो पूरा गरीब के है तैयारी बा, भाई अखिलेश जी के बारी बा। गरीब के है तैयारी बा, यादव अखिलेश जी के बारी बा। अखिलेश बाबू जिंदाबाद। भैया अब की यूपी में ऊ बाजाबाजी कि जवन कोई सुन ले ना हो, ऊ बाजाबाजी कहे के भावा। यूपी में बाजी विजय के डंका, यूपी में बाजी वो विजय के डंका। ए भैया भाई अखिलेश पहने विजय के माला, सगरो है हाला सुनाला। यूपी में बाजी अब की विजय के डंका, मानवा में नहीं खे कौनो करे के शंका। मनवा में मत कर तू लोग शंका। तो के भाई भैया भगवान सब कोई खातिर बराबर बारे, लेकिन चंदा के पैसा से का होखता। झूठा लोग बनल पुजारी बा, यादव अखिलेश जी के बारी बा। झूठा लोग बनल पुजारी बा, यादव अखिलेश जी के बारी बा। झूठा लोग बनल पुजारी बा, भैया अखिलेश जी के बारी बा। जय हो। जनता के सूचना जारी बा, यादव अखिलेश जी के बारी बा। जनता के सूचना जारी बा,
यादो या कलेश जी के बारी बा, यादो या कलेश जी के बारी बा, साइकिल छाप के बारी बा।